कहीं प्यार हो न जाए। वाह, यही। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के राजू साहू और आप मन के लिए लेके आ गए हैं एक ठो फिर से नया वीडियो। संगवारी हो, आज की वीडियो में हमन जात हवन दुर्गेश भैया के इंटरव्यू लेवा। आप मन जानत हो कि इंस्टाग्राम में भी बहुत ज़्यादा वायरल है ओहर और फेमस है और बहुत ज़्यादा लोगन मन के भीड़ होवत है ओकर जगह। और जाबो का कुछ खास बात है ओकर गाँव में और आप मन ला पूरा इंटरव्यू बताबो। संगवारी हो, आप मन देख सकत हो बोर्ड में मेंशन है जैजैपुर और कबिस्ता करके। त आप मन ला जैजैपुर ना जाके कबिस्ता की ओर मुड़ना हवय और वहीं से आप मन ला दुर्गेश भैया मन के गाँव मिलही। दुर्गेश भैया मन के गाँव है चोरभट्टी। तो संगवारी हो, वीडियो लाइक कर दहा, चैनल सब्सक्राइब कर दहा। चला मिलथन आप मन ला दुर्गेश भैया के इंटरव्यू में। और संगवारी हो, आप मन देख सकत हो, यही रोड में आप मन ला जाना है। और बता दो तो हमन आज सुबह से निकले रहेन, लेकिन ना का बताओ संगवारी हो, अलग चोरभट्टी में चलत रहेन, अतना तकलीफ होइस हे ना। हमन दुर्गेश भैया जग करीबन अभी पता नहीं अब के बजे पहुँचबो, त इंटरव्यू तो आप मन ला देखाबो जरूर। तो चैनल सब्सक्राइब करके वीडियो लाइक जरूर करिहा, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली आप मन देख सकत हा, हमन दुर्गेश भैया के घर में पहुँच गए हन। संगवारी हो, आप मन देख सकत हा, मोर पीछे में वही दुर्गेश भैया के घर है। और आप मन जानते छा, आप मन ला पहले भी बताए हैं, बहुत ज़्यादा फेमस है, बहुत ज़्यादा वायरल है। इंस्टाग्राम में ओकर एक ठो वीडियो हा करीबन 15 मिलियन गे हवय। संगवारी हो, आवा ओकर घर की ओर लेगथन और बातचीत करथन और का कुछ खास बात है और कौन कौन रहिथे परिवार में पूछथन। आवा अंदर जाथन, अंदर के माहौल ला आप मन ला बताथन कि कैसे है तेन ला। आओ। तो संगवारी हो, अंदर के माहौल कुछ इस प्रकार है और यही जगह मौजूद है हमारे दुर्गेश भैया। आप मन जानते अच्छा वाला बहुत ज़्यादा वायरल चलत हे ओकर। हाँ, छत्तीसगढ़ की जय हो। हाँ, और यही दुकान में भैया वीडियो बनाथे और बैठे हे तेहन हा ओकर बेटा हरे। हाँ, हमर अपन के बेटा है। हाँ, घासीराम। तो संगवारी हो, चला इंटरव्यू की ओर बढ़थन और पूछताछ करथन का कुछ खास है और कहाँ के रहवैया हरे, पूरा जानकारी आप मन ला वीडियो के माध्यम से बताथन। तो संगवारी हो, आप मन फाइनली देख सकत हा, हमर बीच हमर दुर्गेश भैया बैठे हवय। हाँ, भाई मन आ हे। और संगवारी हो, आप मन जानते छा, दुर्गेश भैया के वीडियो बहुत ज़्यादा वायरल होवत हे। करीबन करीबन एक ठा हा 15 मिलियन चल दे हे, 15 मिलियन के पार जाही। आप मन ला पता है? हाँ, मैं पढ़े लिखे नहीं सर, त मैं नहीं गम पात हूँ। कमेंट उमेंट करथे जो भी, मैं, लेकिन सब फिट है, बढ़िया है। हाँ। त वो तो रहिस वायरल के बात संगवारी हो। आवा अब जीवन परिचय ला सही सही पूछथन, पूछताछ करके आप मन ला बताथन। त सबसे पहली हमारे यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है भैया। हाँ, नमस्कार जी। आप मन के नाम बताथा हमारे दर्शक। हाँ, मेरा नाम है दुर्गेश नाई, चोरभट्टी, जैजैपुर थाना, जिला सक्ती। हाँ, और ना श्रीवास कथे, ठाकुर भी कथे, नाई भी कथे। हाँ। संगवारी हो, मोर आए से पहली यहाँ बहुत झा चैनल वाला मन आ चुके हैं। करीबन करीबन आज पाँच से छह झा आ चुके होही मोर छोड़े। हाँ। रायपुर और शिवरीनारायण और रायपुर, सब मोर मीडिया वाला भाई मन आ रहिस हे। और मोर करा गांव गोढ़ा के मंदिर, मस्जिद, सब तरिया नारक सब ल मैं खबर भेजे भाई हो। हमर मीडिया वाला मन सपोर्ट करिहा और महू ला। त भैया, आप मन के परिवार में कौन कौन रहिथे? हमर दर्शक मन ला बताथा। हाँ, मोर सुवारी है जानकी बाई, और दीपिका बेटी मोर, और घासीराम बेटा है मोर, और मोर ना दुर्गेश नाई है। चार परिवार हन हमन ग्राम चोरभट्टी में। त आप मन के लइका के झन है? मोर दू ठा है, नोनी दऊ। अच्छा। हाँ। और संगवारी हो, एकर जीवन परिचय के बात करथन, त यहाँ मतलब यही आप मन के गांव हरे? हाँ। और यही आप मन के जन्मभूमि हरे? नहीं, जन्मभूमि मोर दूसरे जगह है, ठूठी 100 ठाकुर। अच्छा। यहाँ बसे बर आए हा? हाँ, मतलब ऐसे बसे। ठाकुर मन ला ले जाथे ना। हाँ। हाँ, तो ओकरे लिए आगे हम दाढ़ी मोछा बनाथे। हाँ। लेकिन ये बहुत ज्यादा वायरल हाँ, 20 साल हो गए मैं चोरभट्टी में रहा, जीना खाना मन्ना पूरा मोदी सरकार चार पांच ठो जिनिस दे मोला। घर दे, दुकान दे, मोबाइल दे, गैस सिलेंडर दे, बाथरूम दे, ओकर खातिर जियत खात पड़े हन, बजरंग बली हावय, हावय और रही। हाँ। त यही डायलॉग सबसे ज्यादा मतलब भैया के वायरल होथे। और एकदम बोले तो कट्टर हिंदू, बजरंग बली हावय त हावय जी। धन खून से लिख कर देबो। नहीं, नहीं, भैया, बहुत अच्छा है, बहुत बढ़िया। और आगे और का चीज करे के प्लान है भैया? अब देख यार, मोर दू ठा, एक ठा नोनी आठवीं पढ़थे, दऊ ह पाँचवीं। और मैं दाढ़ी बनाथा, सुवारी रसोईया स्कूल के, सरकारी। और गरीब आदमी है ना, जमीन जायदाद नहीं, गाड़ी बंगला नहीं है कदे। वही मोटरसाइकिल है वो डिलक्स सा। हाँ, वही में चढ़ चढ़ के जिंदगी बिताथन। 200 काकर चोराबे यार, भले मांग लेंगे यार, राम की कसम, हाँ। चोरी नहीं करेंगे। हाँ। और मतलब यही आप मन के धंधा हरे और हाँ। यही में आप मन के जीवन बसेरा हो जात रहिसे। हाँ सर, काय करिहा, एमा जो दिखता वही बिकता। मोर चेयर है लकड़ी के कदवा, मोर चेयर है लोहा वा के नहीं है, 10,000 के नहीं है मोर चेयर है। मोर चेयर है 800 रुपया के रहिसे, और मैं वहाँ 8 लाख कमा दे हूँ। और सब अच्छा। दू ठो बच्चा है, असने जियत खात बड़े न सर मन आहे, हाँ। ए मन के लिए सदा जान हाजिर है। हाँ। जी। और यहाँ के बात करें तो एकर लाइव लोकेशन आप मन दे सकथा, थोड़ा बता देथा, काबर कि हमीच मन बिहाने न निकले हरन, हाँ। अउ एक ठो वो चोरभट्टी हवय, उहाँ पहुँच गए रहेन हमन। नहीं, जैजेपुर चोरभट्टी कहिहा तब मिल जाई। जैजेपुर चोरभट्टी, केराबिर्रा, बमनेंडी, बाराद्वार, हसौद, मालखरौदा, सभी के बीच में है भाई बहनों, जैजेपुर। तो संगवारी हो, भैया से मिलके बहुत अच्छा लागिस हे भाई। हाँ। और यही पीछे में आप मन देख सकत हा वही दुकान जहाँ से वीडियो बनाथे भैया हाँ। और वायरल होथे। हाँ। तो भैया, हाँ। हाँ, ओकर एक आध ठा छत्तीसगढ़ी गाना सुना देथा हमर हाँ। पब्लिक मन ला। ठीक। सुना तो भाई हो, मैं दुर्गेश नाई बढ़िया से छोटे गाना गात हँव जी। ना मिलो हमसे ज्यादा, कहीं प्यार हो न जाए। वाह, यही दिल का आवाज है यार भाई बहनों। हाँ, फेर कहत हँव, बजरंग बली हवय, हवय और रही। और मैं अभी आज शनिचर ए, अभी तक कसम बजरंग बली के खाना नहीं खाए हँव, और आशा करत हँव खाव नहीं अभी। अच्छा। बहुत अच्छा लागत हे संगवारी हो, आप मन भी आवा और आप मन भी मिला और वीडियो बनावा। हाँ। ठीक है। सब कोई के लिए टाइम है, कोई मोर टाइम टेबुल नहीं है कि शनिचर, एतवार, सोमवार, मंगल, बुधवार, कोई टाइम नहीं है दुर्गेश नाई के। तुमन के मन करही अभीचे आ जावा। सीताराम। हाँ। आप मन देख सकत हा इंटरव्यू में भी बहुत हंसवाए के हाँ। मतलब काम करत हे। हाँ। अतना तो देखबेच करही आदमी हाँ, मन, भाई। नहीं? भाई और मन आहे, मोर जान हाजिर हे मन के लिए सदा, छोटे बड़े कोई नहीं दोस्त। हाँ। त आवा संगवारी हो, दुर्गेश भैया से और बातचीत करथन। मतलब कि छत्तीसगढ़ के जो लइका मन वीडियो बनात हे अभी, हाँ। मैं बनात हँव और बनात हँव, हाँ, आप मन भी बनात हव, हाँ। बहुत ज्यादा वीडियो बनावत हे, हाँ। है ना? त हमर छत्तीसगढ़ के लइका मन के बारे में का बताहू, आप मन का कहिहा? हमर छत्तीसगढ़ के लइका मन, सियान मन, बुजुर्ग मन, डोकरी ढाकरी मन, सब मस्त रह। बजरंग बली हवय, हवय और रही। काम करिहा कांख के, दिही नाप के, जसने करम करिहा उसने फल मिलथे। और हमन ला अपन अपन चरित्र ला सुधार के रखना है और मस्त रहना है, मस्त मर जाना है। अच्छा काम करबो तो नाम रही, बुरा काम करबो तो गारी दिही। छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। त आवा संगवारी हो, ये तो रहिस हमर दुर्गेश भैया के। अब आप चले जाथन हमर माता मन की ओर, माता जी की ओर। त आवा बातचीत करथन उहू मन से, का कुछ खास बात हे ते मन ला पूछथन। तो संगवारी हो, हमर मौजूद हे, आप मन देख सकत हा पूरा दुर्गेश भैया के ओकर परिवार। त आवा बात करथन सबसे पहले दुर्गेश भैया के से और का कुछ खास बात हे, आप मन ला पता चलही। त सबसे पहले हमर दर्शक मन ला आप मन के नाम बताओ माता जी। मोर जानकी बाई हे। पति के नाम दुर्गेश श्रीवास। अउ बढ़िया वीडियो बनाथे, बढ़िया लागथे, अउ सब घूम मिले आथे ओला, बड़ बड़ दूर ले आथे मिले, अउ अच्छा लागथे। अउ जो भी बनथे त सब खवा देथन ओमन ला, मिले आथे ते मन ला, बढ़िया मजा के अच्छा लागथे। त भैया तो वीडियो बनाथे हवय अभी, और वीडियो में बहुत ज्यादा वायरल होइस हे। एक ठो ओकर अभी तालाब के जोन बनाइस हवय, और करीबन 15 मिलियन से पार होवत हे। हाँ। और हमर जो दर्शक मन हवय और ऐसे छोटे छोटे लइका मन बहुत ज्यादा वीडियो बनाथे, त आप मन ओमन ला का कहना चाहू? अब का कबो, बढ़िया मजा के अउ बनावय, आगे बढ़ाय बढ़िया। जी। अउ अच्छा भगवान के दया से बढ़िया आगे बढ़ावय। हाँ। ओतके हमन के विनती हे बढ़िया। और माता जी, आप मन के काम ह का चीज हे? आप मन कुछ काम करथव कि नहीं करव? हाँ, मैं स्कूल जाथव, खाना बनाए, लइका मन ला खाना बना के देथव सरकारी स्कूल में। 2000 मिलथे महीना। अउ एदे नई दुकान हे, बढ़िया दिन रोटी चलत हे, गरीब आदमी अउ काय कही ना। अउ गरीबन खेत डोली नहीं हे हमन के, ओको दाना। बढ़िया भूती बनी करके जियत खात परे हन। तो संगवारी हो, ज्यादा से ज्यादा वीडियो ला वायरल करिहा और आप मन के ही मया दुलार के कारण करीबन भैया के चैनल मा 35,000 से ऊपर सब्सक्राइबर, मतलब फॉलोअर्स हो गिस हे, है ना? 60 ले ऊपर हे। और संगवारी हो, हमर माता श्री अभी खाना बनाथे, इसी प्रकार मध्यान्ह भोजन चलाथे। और एती देख सकत हा आप मन, ओकर बेटा हरे। आ भाई, का नाम हरे तोर? घासीराम सिरवास। घासीराम सिरवास एकर नाम हरे। और ये दुर्गेश भैया के लइका हरे। हाँ। और कतना पढ़थस तैं भैया? पाँचवीं। अभी पाँचवीं क्लास में है, आप मन देख सकत हा। और आगे बाढ़ के तैं का करबे? मैं हाँ, अउ मोर पापा के वीडियो बनाहाँ अउ अच्छा फेमस होहाँ। अच्छा, मतलब कहीं न कहीं यूट्यूब या सोशल मीडिया में आए के ही शौक हवय, है ना भैया? हाँ। और कछु सपना हवय बड़े बार के कि पुलिस बनना है, फौजी बनना है कि यूट्यूब के ही कैटेगरी में जाना है आप मन ला भी? ना, हवय सपना। अच्छा। फौजी बने के। अच्छा, बहुत बढ़िया। और कैमरामैन में हमार फौजी साहब ही है, अभी वही कैमरा पकड़े हवय, देखत हस ना, वो फौजी हो। हाँ, ओकरे जैसे बनना है तोला। और एती हमार बीच और ओकर बेटी हरे, मतलब हमार दीदी, का नाम है दीदी आप मन के? दीपिका सिरवास। दीपिका सिरवास। और कतना क्लास में हो आप मन? आठवीं। अभी आठवीं क्लास में है। और आगे बढ़ के आप मन का करना चाहत हो? और पुलिस बनना चाहत हूँ। अच्छा, एमन पुलिस बनना चाहते। और आप मन के पिताजी के जैसे ही सोशल मीडिया में आगे जाहे आप मन? हाँ। अच्छा, मतलब कि पूरा परिवार ही आप सोशल मीडिया में छा गे हवय और आशा करथन बहुत ज़्यादा वायरल होय, फेमस होय। और हमरो चैनल हवय राजू साहू सीजी ब्लॉग करके, आप मन ला सब्सक्राइब कर दहा। फिर से हमार पास मौजूद है हमार भैया, और आशा करथन वीडियो आप मन ला पसंद आइस होही। पसंद आइस होही तो वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब जरूर कर दहा। हाँ। और मोर चैनल के लिए भी कुछ बोल दो भैया आप मन। हमर भाई के सारंगढ़ वाला चैनल के सब्सक्राइब कर दहा। राजू साहू सीजी राजू साहू सीजी ब्लॉग। सीजी ब्लॉग। हाँ। त अब दुर्गेश भैया भी बोल दिस संगवारी, आप तो मन ला करे बर लागही। हाँ। त ऐसे ही मजेदार वीडियो लेके आत रहिहूँ आप मन के लिए, दिल थाम के बैठ जाए रहा, सब्सक्राइब कर दहा चैनल, वीडियो लाइक कर दहा और ज्यादा से ज्यादा शेयर करे के कोशिश करिहा। हाँ। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।